कुछ खइले उले कारा हुआ अगज बगज है कहां लगे एके टाइम ना खनी मर ये एके बार खाए लगे त खाते रहिए नी ना कि त रुक रुक के खइली आ नहीं क्या सूस बनैले बा ना बुची जी को भौजी का के इनो मांगा देतई सुन ना बात को नहीं के का बात बा बाती बाती रौरा रौरा फुआ बने वाली बनी का हाँ मजाक कर दलो तू हां नाना बुची जी वहाँ के कसम खा के कहता नहीं रौरा फुआ बने वाली बनी सच्ची में भौजी और हम माई बने वाली बनी तो इको तो कहलिए त लेट का लगता अपना दिल तक एक पूछवावत करोगी का भइल बाटे अभी हम भौजी ले सबके लिए कहत नहीं पक्का भौजी देखियो पूरा गांव में धूमधाम से सोहर मानी जान जा बबुआ के हम पूछिए हम त नामो सोच लेबे कि हम का नाम रखम अच्छा क्या नाम रखो ये भी ना बता हम तो सिगरेट रख ले बानी देख ले अच्छा सुन ना हम कोनी अनु के हम भौजी के बता के अब आज के बाद तू एगो काम ना करू भौजी कहता नहीं ठीक बनू ई ना कि ना काम करे का मन करता बैठे बैठे ठीक नहीं खिलावत एगो काम नहीं करेगा सब काम भौजी करिए ना हम करम ठीक बा आराम से तू बैठा आ बबुआ के चाहे बुचिया के ध्यान रखे ठीक बा अब तो एगो दूगो रोटी नहीं खाए के 4 गो 5 गो रोटी खाए के बा अकेले के ना 2 आदमी के खाना खाए के अब तारा ठीक बा नु ठीक बा भौजी खुश बा ना बहुत ज्यादा खुश बनी अरे भौजी चल आज देखिए आज जाके भौजी कहत नहीं काले से नाच गाना सब चालू हो जने घर में देख तेरे को भराई होखी फिर बबुआ के छठियार होखी फिर बरई होखी फिर बिसौरा होखी फिर ओकर बर्थडे मनी चल कनिया ए कनिया ए दुल्हन हाँ जी दीदी अरे बाप रे बाप कितना खुशी के बात बा हो नजर न लागो आ हो कनिया सुना तब जा हो कनिया सुना जा आओ कहाँ बाड़ी का जी आओ कहाँ बाड़ी बुची जी हाँ ए बुची जी वहाँ का मोबाइल चला रही हूँ अजी बुची सुनी का हो गल जी काय भौजी अच्छा ले खुशी के तो बात हल ही बा हम तो कहत नहीं के रे पता नहीं मने ठुमका लगा देवल काहे नहीं भौजी नाचा हाँ। जगावा जब जावा जब एकरा से बड़ बात का हो सकेला तब का बताओ कितना खुशी के बात बा कि हम अब बड़की माई कहाई हम फुआ हमारा का झिलकी माई कहाँ जी तब का भौजी गई है ना गाय जुग जुग जिया से लाला ना हाँ, हाँ। जुग जुग जिया से लाला ना भाना के भाग जागल हो ए लाला ना लाल होई है लगा के दीपक मनावा में आस लागल हो ए लाला ना लाल होई है कुलवा के दीपक मनावा में आस लागल हो अखिया तो हवे जैसे माई के नखिया बाबू के हो एलना लीला रहो चनवा सुरु जावा देखो तनी कोला गेला हो एलना लीला रहो चनवा सुरु जावा देखो तनी कोला गेला हो अनु जब झूमर गावे के झूमर गा के नाच के सोटा अब रोज गाहे के बटू गई गई अरे का करे जइब सैया दिली हो जिला घरानी में हिली का करे जइब सैया दिली हो जिला घरानी में हिली अरे सांझ कहीं से ठोक दे हम कीली हो जिला घराने में हिली साजाही से ठोक दे हम कीली हो जिला घरानी में हिली चूल्हा पे रखले बानी दूध बिलार का करी चूल्हा पर रखले बानी दूध बिलार का करी नैहर में रखले बानी यार हो भातार का करी नैहर में रखले बानी यार हो भातार का करी ज्यादा खिसियाई है त गौना न करई है ज्यादा खिसियाई है त गौना न करई है गौना न कराए मलाई यार हो भातार का करी गौना कराए मलाई यार हो भातार का करी अभी भौजी ना चालू बा कनिया अभी थोड़ा नहीं खाना बना के 8 महीना का हो की दिक्कत बटू हां नाचो ढेर खिसियाई है त सजिया न सोई है ढेर खिसियाई है त सजिया न सोई सजिया सोवे वाला यार हो भातार का करी सजिया सो
दीदी जी चली जा कुछ बनाई दे मीठा हाँ, चीज दीदी। आज नो भौजी भौजी के मन से बनी कब खबी भौजी तू बतावा हाँ ना ना भौजी जी अब हम देखा जवन तहर मन में बा न कनिया ओची कह हम तुरंत ले जाके लाइन के बनवा दे तनी दूधो का खाना अब खाए के बटे तारा केले के नहीं खाए के बोल दे कनिया का खाए के तर मन करता जौन पूरा सके पसंद ना भौजी तारा मन से खाना बने जब भारी पाँव होल न कनिया तो मन बहुत खाए के मन करेला तो बतावा तहार मन का करता कोची खाए के कहता का कहता अब लइका का मन मार के मत रखे ना तो हमनी के लइका लड़चुआ ना हो जाई हमरा तो मन करता छटक मटक खाए के का मतलब पकौड़ा उकड़ बना दीजिए अच्छा हाँ ठीक बता दूंगा हम आवत नहीं बेसन लेके तो अच्छा गोभी भी ले ले गोभी भी ले ले गोभी के पकौड़ी खेबू दीदी कुछ के बना देंगे अच्छा ठीक बा ठीक बा हम जाते लेके दीजिए ठीक बा और कुछ चाहिए जाइन जी पूछी जी तनी बात तो करी निक लागे ठीक है मजाक करत हई ठीक है जाई चल तनी खाना वाला बना फटक के रख देले पने चावल सुबेरे उठ के बना दो रात बिरात के लौके ले ना आखी से बैठा दो तुरंत चावल आइए ना खटखटा है नु तो सोचे ना आदमी कि व्रतिया में आग गड़ा गड़ा के पीने के पड़ेला का करू भगवान के दया से तो हम घर में कौन चीज की कमी नहीं के परिवार घर सब के हुआ अच्छा बा बस एगो छोटकी भी है बेचारी के अब लड़का नहीं के भइल का भगवान कौन ओकरा अथी में पूजा पाठ में कमी बाटे के ओकरा संगे ऐसन दिन देखाव तनी एगो देइयो देती तो गोदी में कम से कम खिलावे के रही त न घर में बच्चा के किलखारी गोजी त न हमनी के बेचारी वो मन ठोर करके रख रहे लेकिन कुछो का हमने के दीदी जी बानी के घर परिवार के सबके साथ में लेके चली ना भगवान के दया भगवान ना करस कबो के हमर दीदी जी ना रही तो कैसे घर परिवार चली एगो हमर माई एगो हमर दीदी जी दोनों एक जैसन माने जाने में सब के हो चावल लागे तो बिनले बनी का बीनल चावल ह और एक रखा फटका तनी ए कनिया ए छटकम बचिल को हाउ चावल लेके आवा हो बरिया में के ला दे तनी फटक दी बडल बनी तो फटक दे तनी ना फिर काम में लाग जिनु तो ना फटकाई हुए चौरवा तनी को निकाल दे ये भौजी अरे ये सब काम छोटी वाला जगह हो जी काहे इतना बड़ा खुश लोग तनी कुछ मिलल बा कौन तुम खुश हो जी जान जाए इतना बड़ा खुश खबर ये बटुए सही में हम मामी का बन गेली जी मम्मी ना बड़की मामी हम मामी बन गेनी काहे होके के बका आपके मामी नहीं को बनल बड़की मम्मी बनल बटू ठीक नु ई का कहत नी जी बड़की मम्मी देखी मजाक मत करी भौजी के ना भौजी लइका के बटुए उल्टी करत रही हम देखनी ह सही में जी सही में आ सुनो ना आज के बाद हमरा के ना कोनो काम कर दियो जना कुछ अरे चिंता मत करिए पूछी जी हमनी के कोनो काम ना करल जी हथेली पे लेके चलल छटकी के सब कोई के रहे को उनको ना रहे रात घर में देर बांध देर नहीं के भगवान छटकी के गोद भर देनी ई अब गांव में पूरा मिठाई बाटम और वो बड़ीका मिठाई बाटम खुरमा ले जाके सबके घर भर दे आधा किलो के सब के रबे करे को भौजी के ना रहे बुन करो पूरा घर है ना भर को लइका को चल लइके ओख आजकल लइके लइका से कम बैसन हो बेचारी मन ठोर करके रखत रहलिए का हमार काहे नहीं खेते ये ना कह देला भगवान देखे ना अच्छा टाइम पे सबके देवे ना समय से पहले कोई कोनो फल मिलल बा जे आज मिल जाई तबो ना मिली कहां ये जाके तो देखी देखो मां तो चलो चपा मिठाई लाओ जा गांव घर का दिन बुलाओ गीत बजाना करे अब तो जाता बबुआ खातिर स्वेटर भी ने